जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त हमन करत हन रजुतिया जाए के तैयारी, है ना? बताए रहेन रजुतिया देखे जाबो कहिके, त रजुतिया देखे ल जाथन हमन। अउ मैं हो गे हूँ तैयार, त मैं तैयार हो गे हूँ, ओखर बाद फिर चिंटू ल तैयार करत हूँ। त अम्मा एती बर हमन ला देथे पैसा रजुतिया देखे जाए बर। अउ आप मन जैसे कि पिछला वीडियो में देखे रहे हा, दोपहर में हमन सो गे रहे हन ना, त उठत ले टाइम हो गिसे हमन ला। उठबे त फिर घर के सब काम करबे त देरी तो होहिच हे। त मैं सब्जी ला भी सुधार दिए हूँ ताकि आके सीधा खाना बनेन कहिके। अउ एती सनी ह रायपुर ले आ गे हे अउ आके हमर पाँव परत हे। सनी ह ममा के संग जब चल देथे ना त इहाँ ह अधूरा लगथे। अब वो आ गे ना त अच्छा लगत हे, हमन बुलाए हन, अच्छा नहीं लगे रे तोर बिना सुन्ना लगथे कहिके त आए हे। अउ अभी चिंटू बस बचे हे तैयार होए बर, बाकी सब कोई हो गे हन तैयार। आज रजुतिया ए, त रजुतिया के बहुत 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 काम में बहुत बहुत का शुभकामना। बधाई गाड़ा गाड़ा रजुतिया के। हाँ, बहुत बहुत शुभकामनाएं सब कोई ला। हाँ बेटा, ए दे चिंटू भाई, ए दे चिंटू। त एतका प्यार से एकर पापा अपन कपड़ा ल चेंज करवा के अपन बेटा बर ले हे, त मैं सोचे पहली ओला देखा लव, ओखर बाद फिर, ओखर बाद तुरंत निकाल दिए रहे हूँ, अउ आज फिर से पहिना दिए हूँ। अउ ए रहिस मोर मीशो ऐप के साड़ी, अउ ए रहिस ओखर ब्लाउज। त आज मोला मौका मिल गे पहिरे के। अउ अभी 5:45 हो गे हे, अउ मौसम तो मस्त। ए दे अम्मा दइसे पैसा, सबे झन ला 100-100 रुपया दइसे। अउ एती ओर उंखरो वीडियो बनत हे। ए दे उहू मन तैयार हो गे, नानू मन तैयार हो गे हे जाए बर। त यही रहिसे ए दे मोर मीशो ऐप के साड़ी, ठीक है। आप मन बोलत रहा कइसना दिखही बताबे कहिके। त ए दे आज हमर गांव के बाजार भी है, अउ आप मन बहुत पूछथा ना कि कौन सा गांव रहिथस, कौन सा गांव रहिथस, त मैं बताए भी हूँ कई ठो वीडियो में, लेकिन आप मन बहुत झन मन जेन नया हे तेन मन ला पता नहीं है, त आज मैं बता ही देथंव, मैं हा मुंगेली जिला के जरहा गांव में रहिथंव, ठीक। त चला अब जाबो रजुतिया देखे, हमर गांव रजुतिया निकलथे ना तेखर सेती। त अभी मैं हा अपन पर्स वर्स ला रख लेथंव, चिंटू के पेंट अभी छूटे हे, पेंट नहीं पहिने हे वहाँ। पर्स ले लिए। चाबी कति करी अम्मा? अलमारी के। लइका मन रुके हे अभी, अउ झन मन, अउ सुहाना ह अपन दीदी संग चल दे हे। आप मन बोले रहे है ना कि सुहाना के दीदी ह जब आही तब मिलवाहा, अइसे कहिके, त वो आ चुके हे। सुहाना ह अपन दीदी संग चल दिए हे रजुतिया देखे। अउ देखत हन आए के समय उमन ला लेके आबो साथ म। उमन हमर से पहिली चल दिए, तैयार हो गे रहिसे त। अउ दू झन लइका मन ला छोड़ दिए हे, दुर्गा अउ सुहाना, नहीं, दुर्गा अउ श्वेता, दुनों झन रुके हे, त उमन ला हमन ह लेके जाबो। त चला, चला। दे चिंटू पूरा तैयार हो गे। ए दे। ए दे चप्पल देख लेवा भाई, चिंटू देखावत हे। ओखर ड्रेस ला देख, दे भैया तो ड्रेस ला। हाँ, गाड़ी वाला देखात हे। ए दे, इमन ह हमर संग जाबो कहिके नइ गे हे, है ना श्वेता? ए दे सनी घलाक आ गे हे, तैयार होके आत हे, अब जाबो हमन। जाही हमरो, मतलब हमरे संग जाही ओहू घूमे ला। बाबू ह तो जल्दी आ गे हे सब्जी लेके, आज बाजार हे ना, तो सब साग भाजी ले आहे, हमन ला बस जाना हे, घूमना हे, जेन भी खाना पीना हे तेन खाना पीना हे। तन मामी, चल ना तहूँ। हाँ, जलेबी उलेबी धर के आहा। हाँ, जलेबी मंगात हे, त जेन भी खाना हे वो हमन खा लेबो, अउ सब्जी वब्जी लाए के बिल्कुल भी कोई जरूरत नहीं है। बस अम्मा, अदरक नहीं लाए है ना? हाँ, अदरक हाँ, नहीं लाए। अदरक याद से लेके आना है, बाकी सब सब्जी ले आहे, हमन ला कुछ लाए के जरूरत नहीं है। त ठीक है, फिर चलत हन, ओदे गाड़ी ल निकालत हे। हमन ला कहूँ भी जाना रहिथे ना, त बहुत देरी हो जाथे, हमन ला पता नहीं काबर। तैयारे होए म तो 1-2 घंटा लग जाथे, कुछु नहीं करबे तब ओतके म टाइम हो जाथे। त चिंटू जाके बैठ गे हे गाड़ी म अघवा के, चिंटू ल गोदी म बैठार लेबे, सनी सामने म बैठे हे। अउ नानू पता नहीं खड़े हे, खास इनविटेशन देन लगही, आ जा। चल ना अम्मा। पिछले साल के जब मोर रजुतिया वाले वीडियो ल देखे हो ना, त आप मन ला पता होही, अम्मा ह नइ गे रहिस हे हमर साथ म, त मैं फिर से कहत रहेंव तब भी से चल कहिके, लेकिन ओखर कोनो डहर जाए के मन नइ होवय, त ओह नइ जात हे। अउ चिंटू ल हमन ए दरी लेगत हन संग म, ए दरी जागत हे, त ओ दरी सो गे रहिस हे। बैठ गए हन गाड़ी में, वो हवा कम हे कहथे, बैठे हन त थोड़ा हवा कम हो गए। त चिंटू बैठे के बाद मोला खोजत रहिस, "मम्मा आ ना," कहथे। अउ दरी चिंटू ल हमन छोड़ के चल दिए रहेन, बेचारा हा सोए रहिस हे त, नहीं तो छोड़ के नहीं जाते मैं हा। अउ अभी चिंटू हा जागत हे त ओला लेके जात हन, नहीं तो फिर से मैं ओला छोड़ के चल दे रहिते। लइका मन ला का हे ना, अइसना जगह म लेगबे त। बकरी वकरी हे सामने में। त लइका मन ला अइसना जगह म लेके जाबे त जानथच, थोड़ा से परेशान करथे ओखर सेती, अउ ज्यादा टाइम में तो हमन ला रहना नहीं हे, जल्दी आ जाबो। त रजुतिया के जेन भी वीडियो हे ओला आप मन नानू मन के चैनल में देख लेहा, अउ चैनल के नाम नानू बताही। काव्या सीजी मेकअप एंड ब्लॉग। त जेन अभी तक ओखर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हा, कर लेहा। बहुत अच्छा अच्छा वीडियो बनाथे ओहू मन हा, मेहनत बहुत करत हे, त सपोर्ट के जरूरत हे महू ला अउ ओहू मन ला। अउ आप मन सपोर्ट नहीं करहा त अउ कोन करही, है ना? त ठीक हे फिर। कटप्पा मामा देखे मिलही मोर चैनल में। हाँ, तब ज्यादा बात नहीं करते हुए अपन वाणी ला ही मेर थोड़ा से विराम दे दो। चला, जाके मिलबो उहें, है ना? चिंटू टाटा करत हे, हमन हा रोड में ही उतरे हन, अउ ये दे। गोलू मन गाड़ी ल कोई मेर पार्क करही, हमन बस अइसने थोड़ा से घूम लेथन। श्वेता, संग म रहिबे हैं। अंते तंते देखत देखत कोनो डहर बुलक जाही त फिर पता नहीं। हाँ, कहा था। चिंकी मन ला दे। ए, ए, ओकर हाथ ला पकड़। ए दादा, गाड़ी जाथे बड़े बड़े, साइड ले जाथे, डर लगत हे। दुर्गा, कहाँ गे रहे हो? मैं दुर्गा घलक ला रुके हे कहत रहे, लेकिन दुर्गा नहीं रुके रहिस हे। अम्मा ह मोला बोले रहिस हे मास्क लेके जबे भुलाबे मत कहिके, लेकिन मैं भुला गे हंव मास्क रखे ला। अउ नानू ह वैसे रखे अपन पर्स म, अउ देख सकथव मेर कोई मास्क नहीं लगा हे, बस सिर्फ एक झन लड़की बस लगा रहिस हे, ओही ल देखे हंव त मोला याद आ गिस हे। ए शायद चिंकी भी रखे, हाँ चिंकी भी रखे, लेकिन लगाए नहीं हे। अउ पिछले साल के मोर वीडियो में देखे रहे हो आप मन, एक भी भीड़ नहीं रहिस हे। अउ ए दरी कुछ हवय भीड़ भाड़, वैसे नॉर्मल रहे त एकरो से ज्यादा भीड़ रहे, लेकिन पिछले साल से तो ठीक ही हे ए बार। मोर बाबू आगे, बाबूजी। चिंटू, चिंटू। भाई बहन क्या है? घर में मुलाकात होही के नहीं, आप मन ला दिखा देथों, सब मिलवाबे कहे रहिसे। हाँ, एखर सुहाना के दीदी आही त मिलवाबे कहिके, त अपन हाल चाल बता दे। मैं बढ़िया हूँ। बने बने हूँ। बने बने हो के हो ना। वो सब कोई मस्त अच्छा अच्छा प्यार करथे, के बेटी जैसे रखथे सब कोई मस्त। हाँ। सुन ले ना, तो सब झन अपन बेटी असन रखथे, मोला बहुत प्यार करथे कहिके कहत हे। हाँ, त अच्छा लगिस हे आप मन हाल चाल पूछे हा त। अउ रजुतिया देखे आए हे हमर एती बर बेटी माई ला लेवा के लाथे रजुतिया मा ना, जेखर नवा नवा शादी होए रथे तेन ला, अउ जेखर नया नया शादी होए रथे अउ नइ जाए रहे अपन ससुराल, तेन मन ला लेवा के लेगथे छुटका ला। त आए रजुतिया देखे, ये दे पाउडर हा बेटा के। का खाबे रानी बेटी? का खाबो बता दे। बलून लेबे, बलून? चिंटू बर फुग्गा ले देथन, चला। आप मन के कमेंट रहिस हे के सुहाना के दीदी जब आही त ओखर से मिलवाबे कहिके, त मैं मिलवा दिए हंव यही मेरा, काबर के घर साइड तो थोड़ा सा टाइम नहीं मिले, काबर के ओहू अपन घर ले नहीं निकले अउ हमू मन अपन घर ले नहीं निकलन ज़्यादा, तेखर सेती यही मेर भेंट होइस हे ना, त यही मेर मैं बात करवा दिए हंव। हमर एती बर जेन नवा नवा बेटी माई रहिथे ना, जेखर मतलब नया नया बिहाव होय रहिथे, उमन ला रजुतिया के दिन लेवा के लाथे। अउ जेखर बिदा नइ हो रहय, नया नया शादी होय रहिथे अउ बिदा नइ हो रहय, उंखर मन के बिदा होथे। खैर, वैसे तो मैं बता चुके हंव, है ना, लेकिन फिर दोबारा बोल दिए। अउ एती बर मैं चिंटू बर लेथंव फुग्गा। फुग्गा ले बस हंव, लेकिन कुछ करे नहीं हंव। आप मन भी देखे हा, अउ सब देखिस हे, फुग्गा वाले घलक देखिस हे, फूट गिस हे अपन मन से भड़ाक ले। अउ 10 रुपया मिलत हे फुग्गा हा, त फुग्गा वाले कहत हे कि कोई बात नहीं, मैं तो कुछ नहीं कहत हूँ ना, फूट गे तब मैं तो देता हूँ ओखर बदला, अइसे कहिके ना तुरंत दे दिस। बलून लेके आवे श्वेता। ए श्वेता, बलून ला दी रे। ये दे बलून दिखा दो। चलो आगे चलो। चलो। ए मोर मितानिन मन मिल गए, ए मोर मितानिन अम्मा। ए दे बिलासपुरहिन, ए दे बिलासपुरिया, है ना? इमन देख डरिस, सब घर जात हे वापस। अभी तो हमन हा ए दे ही बस ला ले हन, अभी तक कुछ नहीं लेवा हे। हाँ। देख श्वेता, श्वेता हा फल्ली ले, फल्ली ले कहत हे। कोन कोन ले हा बतावा? मैं। त अभी ले हर ले दे के कहत हे, त जाए के बेरा लेबो कहिके कहत हवं एला। ठीक है ना, जाए के बेरा लेबो ना। आओ कहीं। हाँ। ये दे बेचात हे भुट्टा, फल्ली। घूमे के लायक ज्यादा कुछ नहीं है, अभी घूम लिए बस। अउ अब जेन भी खाना पीना है, ओला खा पी लेथन, है ना? अउ मैं कहत हूँ उबले अंडा खाबो कहिके, लेकिन अंडा ला भी ज्यादा नहीं खानी, तो गर्मी कर दिही ज्यादा मा। त एदे आगेन हमन, एदे, एदे बच गे, उड़ा गे रहिस हे, डंडी निकल के फुग्गा उड़ात रहिस हे। पकड़ तो मैं बांधो। नानू वाली बोल तो चिंटू ला। चिंटू बांध दो। मत बांध रे। हाँ, नहीं मिल लगते। वो तो निकल के फेंका दे। एक घरे ले तो तुरंत सुनाए। लाल लाल काय? ओला गोलू बताही काय। बन गए रे। बन गए। हाँ, बन गए। दे दे, धरा दे। वो दे कार है हमर। फिर। श्वेता ओखर भाभी दुनों झन का का कहत सुन ले। ए गाड़ी गिरी त भाभीच के नाम आही। त मैं कहत हूँ, ये गाड़ी अउ साइकिल जितना भी दिखा सब मोर हे भाई, गिरी त कोई प्रॉब्लम नहीं है करके। गिरी गाड़ी है त इन दोनों झन के नाम आही। गिरी ताले हमन तो छोड़ के भाग जाबो, तो हिल पकड़ही। कुदाही। ये गिरा इससे। पैक करवा ही का? दही में खा लेना गाड़ी में। काय? तुम लगा लो। ये काय से गिरी है? ये कुको। यही मेरे खा रहे तन। ले। त मोला थोड़ा से अब मोबाइल धरे म, पर्स उर्स धरे म थकासी लगत हे, त मैं हाँ अब सीधा घर जाके मिलहूँ है। नहीं लाऊं मैं। अब बाकी के वीडियो ला आप मन गोलू मन के चैनल म देख लेहा, नानू के चैनल म, अउ मैं हाँ आप मन से सीधा घर जाके मिलहूँ। आओ। अभी 7 बजे से अभी हमन पहुँच गेन घर। तो जाए से पहली तो मैं हाँ का बोलथे दलिया बना के खा लिए रहेंव, मोला भूख लगत रहिस, आज भात नहीं रहिस त। अउ नानू ह बनात हे खाना, हन नानू? त बस थोड़ा बहुत चलही, ज़्यादा नहीं। पेट ह थोड़ा से हल्का लगही कहिके मैं ह थोड़ा सा टहलना चाहत हूँ, त अम्मा ल कहत हूँ, चिंटू ल अब देखबे, मैं सड़क में अच्छा टहल लेते हूँ कहिके। त जात हूँ अभी मैं टहले ला। ओ, डकार आथे। ओ दे निकले लगिस पीछू पीछू। आगे। आगे? चंदुआ बन गे रहिस दे, आगे न कहाथे। घर दिखत हे। रजुतिया घूमे ला संगवारी हो। घूम के आए के बाद में भुलात हे। अंधियार हो गए हे। थोड़ा से अच्छा से टहल लेथव, तब थोड़ा से हल्का लगही। अउ मस्त हवा भी चलत हे। माता आना रे। पीछू पीछू निकल गए हे चिंटू ह। मैं बस टहल ला मैं अच्छा से। बंठा। जा ना खेल रे। त ओती खेलता। ओती गाड़ी आथे रोड म। एही में खेलबे आए। त अभी पाँच छह राउंड मैं लगा चुके हूँ। ए दे फेर धर के आ गे। त मोर संग म ए चंदू अउ श्वेता तहूँ आ? तहूँ रेंगबे? हाँ। हाँ, त हमर रेंगत हन बहुत जल्दी जल्दी। हाँ, त मजा भी आवत हे। त चला। नहीं रे। हाँ, हाँ, हाँ। घर के बगल ए, गना। ए, एखर का नाम हे? चमगादड़? पाखी उखी नहीं है, लेकिन चमगादड़ है। उल्टा लटक सकत हे। उल्टा लटक सकथे, लेकिन दिन में, ये रात के नहीं लटके। रात का लटकथे मैं है। रात कन सोथे, दिन में जाग। नहीं जागा। चमगादड़ हो कहि दे। हाँ, कर। आ देख, कौन है, देख, एक नंबर हीरोइन अप्सरा। के चंदू है, लेकिन एकर सिर में बाल है। हाँ, मिस इंडिया है भैया यहाँ। ये रेंगे ल नहीं देथे, अब घर, घर, घर। घर क्या करेगा घर में जाके? टाटा कर दे अब बेटा, भैया मन ला टाटा कर दे, चल चिंटू टाटा कर दे। टाटा करत हे, तब हमर रेंग डरेन भाई, अब जात हन घर बेटा। तो थोड़ा से पंखा के हवा में जात हन। चल बिस्तर में चप्पल ला उतारबे, चल सो। पंखा चालू करत हो ना, तो सैंडल ला निकाल। एहू ल निकाल। ये हम कहाँ गए थे बेटा? कहाँ गए थे हम लोग? टाटा कर दो। वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाही, अब वीडियो ला ही मेरा एंड कर देथन, है ना। चूड़ी ला मोला चेंज करना हे, त मैं चेंज कर लेथन। ऐसे मोबाइल ला पकड़े पकड़े नहीं बनही ना चेंज करत, तेकर सेती। क्या बेटा? नमस्ते बोल। नहीं बोलस ना तो फिर कोई बात नहीं करही तोर में। वीडियो पसंद आइस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहा। अउ अब हमला देहा विदा आप मन से फिर मुलाकात है दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।